आधा लिंग रोटा से आधा लिंग रोटा कहले छाणी जाबो नॉर्मल किनी गो मामो गो ताहले कहि जाउ छ पिला मन ध्यान देई करी सुना गो हे कोन कम कुडा कांती नेला राशि विधात्री कर धृत की करे बरे जाऊंगा राहे दे रश्मि आज सूर्यता जति कर हवार मामो दुर्वासा ऋषि नाम देले पिला राधिका आरबी बोल सर राधा और रावण के कैसा करने लगी था राधिका वाले इटा हरा तीनटा हां आरबी को ऐसा राधा वाले हरा दुईटा हां तुम तो जानि छ मई वरमो तो पछे आ खुतै हसी तुम ननी पछे मोहलाज वाली मुई एंता बुझाला टिके बुझी टिके नहीं पावे पता तब श्लोक सब बुझी नहीं जाने होते टिके ताहले तुमको पोदवा कर दो ओए मामगो ताहले कहि दो छपिला मन ध्यान दे के सुनगो मामगो আর গুটে কথা কানা আছে জানিস 5টা মন 25টা প্রকৃতি বলছেন দিলা কেতে বেলে কেন কথাটা আছে কে ইয়ারাম লোক যে সম্বলপুরি শুনবি ভালো বলতিবে ইয়ারাম লোক যে ইটা করা খালি গানা গাই এই সম্বলপুর হেদিন লাগি বলি করি আমরা সবকিরা মনে আমরা টিকে টিকে জিমা খালি এক সুরিয়া গলে ভাল না লাগা পিলা আমাদের তো টিকে ভাল লাগে ताके को मामू सती लगी बोली करी आमे सब आडू टिके टिके जीवाने के मामू गो ताहले तमर बोटटा के थी दी सनटा के धरो सुन हे विदुषा ना धरी बदसा जह गुरु गचरा पिता सुप्रभव माता आदरा कांता मोर आदरा कांता मोर गला बाली आदरा कांता की गरम लागू छी गो पहला पहला जता गला गर्मी सी गो केनता के एती लगी सुड़ा हे विदुषा ना धारी वादसा जागुरु टू गचरा सुतदाम पिता सुप्रभव माता आदना कांता मोरा छपिला काहे जे अरे जो गुरु समय बना के अरे जो तमे जेनो बोलबो हला मामा हला मामा गो नहीं ताकर मन के नहीं बोल कहले पर 5 टा मन 25 टा प्रगति बोली कथा रे मन धातारा ढोलिया खो एक को लेता होला होए गो मक्सिरा जे आगमा मो आर करा है जगेन छ सुंदरी बोलते जा कोई मारू पगड़े लागली जाड़ो भुसवानो बोली चंचला पाली ले से दिन मुला धामर ना
গলার মালি সেদিন রাধা মোর নাম যেতেবেলে আমি জন্ম হয়ে পিলা আমি 12টা বহন জন্ম হয়েছিল 12টা বহন সেদিনই তা বললো কাছে ছেদিলে যে সেদিনই বলে তুমি লাশ গো সবই লাগি বলি কারা হিসে যাইছো ସବୁ ମୋ ନାନୀ ବହୁତ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ରୂପରେ ଜନ୍ମ ନେଇ ହେଲେ ଭଗବାନ ମତେ କାঁଦି ଲାଗି ଯେ ଅସୁନ୍ଦରୀ ରୂପରେ ଜନ୍ମ କରିବେ ସେନୁ କେନ୍ତା ହେଇছে ଜାଣିଛ ସେ କଥାকে ମୋର ମା ବାପା କାଣା ଭାବିଲେ ଜାଣିଛ ଜନ୍ମ ତ ଦେଲେ ଅସୁନ୍ଦରୀ ରୂପଟାকে କେନ୍ତା ଜନ୍ମ ଦେଲେ ନାଇଁ ପଛେ ଜନ୍ମ ଦେଇଥିତେ এই ଗୋଟିଏ ଛୁଆ ଲାଗି ମୋର 12ଟା ଛି ରହିଯିବେ ବୋଲି କରି ନେ ଆସନ ବୋଇଲେ ସେତି ଲାଗି ବୋଲି ମତେ କେନ୍ତା କରିଥିଲି ଜାଣିଛ ନିଜର ମା ବାପା ହେଇକରି କେନ୍ତା କଲେ ଗো মা গোটে মঞ্জুসাটে আনিଥିଲେ পিলা মঞ্জুসা মানে হচ্ছে গোটে বাকরসটে ଗୋଟେ କାଠ ଲାଗ সে বাকরসে আনি করি সে ভিতরে মধ্যে বসে দেখি নেই করি সে যমুনা জলরে উবলেই দেই ତମର ମା ବାପା ଗୋଟେ ଦେ ବାପା ବେନ କାଗो ଠିକ ଆଣି ହେଲା କି ଛୁଟି ହେଲା କି ଯାହା ବି ହଉ ମୋର କାଳି খুঁজি কেনে কে ଯିବା বলে লোক ঘরে আনি কেতে দুঃখে কষ্ট পচিছে তোমা ভাবি দেখো তো মামু সব কথা গো মা তোমার দুঃখ বলে সইনি যেতেবেলে বৃষভানু রাজা সেনিকে যাইছ সেনুলে মুই পদ্মপুরে যাই করে লাগিଥିଲି যে পদ্মরে ফিরি সে পদ্মর না গানা থিলা জানিছ শ্বেত পদ্ম তার কলর কেনা থিলা জানিছ মামু ধলা কলর সে পদ্মরে মে 16 দিন তক রহি আজ মাত্র 16 দিন 16 দিন বতামকু কম লাগি যাউছে এ মা 16 দিন থিলো বলে তুমি একা কানা খাই করে বাতু থিলো গো হেন মোর মা কি বুয়া মতে খাইবারটা দউছিলে মামু মুই তো ছোট শিশুর পটে হেই করি সে মঞ্জে সারে মতে ভরি দিলে সমস্ত জানিছ যে ছোট ছোট মানকর দিয়ে ভগবান দিছ ভগবান দিছ হেলে যে আমার গোড় মিশি করি যে আঙ্গুটি মানে নাই আছে সে আঙ্গুটি মনকু ভগবান অমৃত ভরি দিছ হ্যাঁ সে কনিষ্ঠ আঙ্গুটি পাটিরে রখি করে 16 দিন তক বচি থি এতে লাগি যে ছব জন্ম হইবে তা ভাই আঙুর গছি লাগবে আর মা মানে মনকে মন কবার করু থু মামু গো সত্যি সত্যি লাগি বলি কেনতা হইছে জানছ মা তারা নাম যাহাই কর পুরসালি গটই তেনু যে মোর নাম রাধিকা হটই অযুগ্ম সংখ্যা বলাই অযুগ্ম সংখ্যা বলাই গলার মালি অযুগ্ম সংখ্যা বলাই অযুগ্ম সংখ্যা বলাই গলার মালি অযুগ্ম সংখ্যা বলাই মামা গো কারা হয়েছে জানছ এটা যেতকি বি কথা কহিলি তোমার মনে যতর বি ডাউট আছে ইথির প্রমাণ কেন গিয়ে গলে পাইব জানিছ এ মা কেন গছি আরে দেখো ব্যাকরণ গুপ্ত ভাগবত অবাহরি বংশ গ্রন্থ তোমার দিনে আজ কানা হজে হুজা দিচ্ছে কেন গো কাটা তুমি দেখো আর মতে কহব গো জানলে চুনা হয়ে যাইতিবা আমার মসিরা মামুনি না যাবেন মন দুঃখ করতে মু তো চামু জেনতা দিচ্ছে গো চামু চেন্তা চামু জেনতা হইবা মাম গো আর দেখো ব্যাকরণ গুপ্ত ভাগবত অবাহরি বংশ গ্রন্থ ধ্রুবসারুষি যে নাম দেই গলে কহাই রাশি কঠিক কহাই রাশি কঠিক গলার মালি কহাই রাশি কঠিক
মামু গো টাকা তাহলে আমার নাগা হেলাগা পিলা চাষ দিকে বসাই দেবো আমার নাগা হেলাগা করিস মামু তোমার না মতে যেতে দেখলো না গো মহা মতে যেতে দেখলো অনুগত তো পছার ছুটাই হচ্ছে গছে বুঝছ কা মামু গো আমার সে জগদীশ মাই बावरी गो महादेव के पहला मुई मानसी से गिट्टी गायब हो हेवी ब्राबर मानो तो बात तुम्हें पर मानो चाहो मैं जानू चाहे मांगो सेमो से दादा मनस्कामना पूर्ण होला देवा ये वाला प्रेम सेवा ये वाला तारे बना हला के एमा तीनटा गला रहला दीटा और दुईटा रहला हां मामू गो एक गुटे केता लागै छै बोल गेंछो केटा लागै छै रे मा ई दुईटा और तीनटा सब दिने कहै ए तमे जिनिसटा देखि पारु छो गो मम्मी तो जानछो मी मनो ने नहीं जानबा आगो मामू चारटा चैनल लागि छो हेलो हमर याडो आज्ञा मुली देखि छो यस रे चिनी पारु छो कि नहीं बोलै छो गाने चिल्ला के ना गुटे क्लास ताके हमर से सुरेश आज्ञा गो सुरेश राधा वाला पश्चिम उड़से जानि छो सबे सुरेश नि आलो बोले सबे जानि छो गो आगो मामू सती लागि बोली कि से तीनटा के छाड़ी दियो आज का जीवा चारटा मामू हेलो ताके देखनी जे ताकर गीत गुण मते एते भल लागसी मुई से गी एभे गावाटा छाड़ी छै हेले ताकर जगह में छाड़बे ताकर गीत का गाय मामा गो सती लागि बोली कि छोटा के थी दियो मोटा के धर हेले से दादा कर फरमाइश एक सूर्या वाला भल ना लागे थिने सती लागि बोली कि से महादेव वाला टी गई दो तार पर हमें से चारटा कहिले में हेती लागि तो बोली छबिला ए महादेव के पहला वंशी तापरे वैपते विश्वास करसी नहीं भूली जी मोरे भगवान नहीं भूली जी मोरे भगवान तोर बिना जीवा जीवन हे नहीं भूली जीवो रोघना तोर बिना जीवरे जीवन मामा गो আমার ওমাদার ভ্যান কে দেখিলে যে মহাদেব বলতে লাগি মোবাইল মানে দেখি আনিস তুই নাই কহ सबे शिव भक्ति सबसे भक्ति के है सब शिव भक्ति হেন্দাকে
চাওয়ার চারটা দরকার মতে এটা ভোট দেবি সুন্দর চাওনা এগো মামুটা ভোটে গেলে যে কানা রাহি গলা नहीं गो मां मैं कुर्ता सूता फिरी হেনতা কে তাহলে তো মুসে চেক দরকার ओए ভিডিও কিলা মামগো নাটে মাধুরী সুসত্য যুগরে মহিলি রনवा লক্ষ্মী বলি অটাই মোহরি নামা সুসত্য যুগরে মহিলি রনवा লক্ষ্মী বলি অটাই মোহরি নামা এ পিতা বরুণা পিতা বরুণা মাতা গঙ্গা দেবী মোর নাটে মাধুরী ধীরে ধীরে রাধা সাই মোর নাটে মাধুরী समन्वय जानना हाजिर लिख दियो ना আগো মামো আমার সব ঈর্ষা ভরি গো কଳାର ସମ୍ମାନ ପୁରା ଧାକଡ଼ାରେ ମୁକ୍ତ ହେଇ କିଛି ଭାରତ ମୁଦ୍ରା ଆପଣ କରିଛନ୍ତି ସେ ମା କଥା ଦୁର୍ଗା ସେ ମା 33 କୋଟି ଦେବା ଦେବୁ ସେ ଶିଶୁ ବାଳକ ଘଣ୍ଟା ଘରେ ଘରେ ଦୋଳନ ଦେବା ପ୍ରେମ ସେବା ହରି ବୋଲ ମାମୋ ଗো ସତ୍ୟ ତ୍ରେତୟା ଦ୍ୱାପର କଲି ବୋଲି ଚାରଟା ଯୁଗ ଅଛି ମାମୋ ସତ୍ୟ ତ ଗଲା ତାର ପ୍ରେରଣା ଆସିଲା सत्य बोले काना आसिनी जन्मा କାଣା ଆସିବା सत्या एते दया जुगे हेली जड़ावा सीता बोली हरि नाम एते दया जुगे हेली जड़ावा सीता बोली हरि नाम जनक मोहरी बिकानी बोली हरि के माता मते पानी धरी जनक मोहरी पितानी देवरी धरी के माता मते पानी धरी सीता नाम मोहरी मोर आटे माधुरी धीरे धीरे राजा सई मोर आटे माधुरी मामगो सत्य गला त्रतया गला तारपरे असला कणा तारपरे बोले असला द्वापर ए द्वापर जुगे हेली जनम राधा बोली मोहरी नाम ए द्वापर जुगे हेली जनम राधा बोली मोहरी नाम वृषभानु मोर पिताइले धरी चंचल माता हुबेरेले गाथो वृषभानु मोर पिताइले धरी चंचल माता मते बाड़ीले धरी राधा नाम मम गो राधा नाम
মামগো সস্তা ওই গো মহুল গছ ইনেই বিহা হেই হেনতা অছ ওই গো মোর সেমেল ফুল হসি দেখা মুলমুল ওই গো মোর নিয়ালি মলি সাঙ্গর সাতাবা লাগা হেতা গা তোর সাঙ্গর জুলি উঠে জুলে তোর ভান্তা দিস্ত গো আগো আমার ঝাড়মালা সাঙ্গে প্রেসেটিং হবে ধানমালা ওর কি বানা বুঝছে এবারে